बोल दुर्गा मैया की। थोड़ा जयकारा जोर से हो भाई। आदि शक्ति माता के जयकारा हे। अउ आदि शक्ति माता के जयकारा थोड़ा जोर से। बोल दुर्गा मैया की जय हो। बोल आदि शक्ति महामाया मैया की जय हो। बोलो जय माता दी। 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 परम आदरणीय भक्तजन, आज आप सब मन ला आदि शक्ति महामाया मैया दुर्गा मैया के अवतरण के कथा सुनाबो। वइसे तो बड़े-बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा माता जगदम्बा मैया के, दुर्गा मैया के अवतरण के कथा सुनाए हे। हमर से कोई भी प्रकार के भूल भी हो जाही, एकर ले आप मन सादर क्षमा करहू। अउ भक्तजन हो, माता जी के कथा जो हे अपार हे, अउ वो अपार कथा के पार पाने वाला संसार में कोनो नहीं हे। अइसे माता आदि शक्ति माता जगदम्बा मैया के जन्म कथा आप ला बताए बर जात हंव। गलती होही ओकर लिए सादर क्षमा चाहत हंव। जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार ग्राम परसदा कला फिंगेश्वर जिला गरियाबंद सिरकट्टी आश्रम की ओर से सादर आप सबला शत शत नमन हे, सहृदय स्वीकार करो। संत राम शरण जी की ओर से सादर प्रणाम अर्पण हे, सहृदय स्वीकार करो। आओ, माता जी के एक सुंदर से भजन के तत्पश्चात ही आप सब ल ले चलबो आदि शक्ति माता के कथा की ओर। प्रेम से बोल जगदम्बा मैया की जय हो। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता मोर बिगड़ी बना दे आज माँ। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा दे मैया। ओ बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा दे मैया। तरसत हावे मोर चोला, तरसत हावे मोर नैना। शेरा वाली, शेरा वाली जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। आजा माँ, शेरों वाली। आजा माँ, मेहरों वाली, लाटा वाली, जोता वाली। ओ माँ, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। बीच भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। भंवर म फंसे हे नैया, आके पार लगा देना मैया। तरसत हावे मोर चोला, तरसत हावे मोर नैना। माँ, शेरा वाली, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, ओ माँ, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरों वाली आजा माँ, मेहरों वाली, लाटा वाली, जोता वाली, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। जय हो। आजा माँ, आजा मैया शेरों वाली, भक्त मन के लाज रखे बर आजा माँ। शिव भोला के तैं ह शक्ति, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी। शिव भोला के तैं ह शक्ति, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी, शैल कुमारी हे कल्याणी। संत राम तोर भजन करत हे, संत राम तोर भजन करत हे, ज्ञान दे दे शेरों वाली, ज्ञान दे दे शेरों वाली, ज्ञान दे दे शेरों वाली। बघवा के, बघवा के करे सवार, दुर्गा के लिए अवतार। बघवा के करे सवार, दुर्गा के लिए अवतार। मोर बिगड़े काज संवार, मोर बिगड़े काज संवार। बिगड़े काज संवार, मोर बिगड़े काज संवार। तरसत हावे मोर नैना, तरसत हावे मोर चोला। ओ माँ शेरा वाली, शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। शेरा वाली, जोता वाली माता, मोर बिगड़ी बना दे आज माँ। बोल शेरा वाली सांचे दरबार की जय हो। तो बड़ा सुंदर बात है। देखो, आज माता आदि शक्ति महामाया मैया, जगदम्बा मैया, दुर्गा मैया के संसार भर में पूजा होवत हे। हाँ। गांव-गांव में आज माता जी के सुंदर मंदिर बने हे, अउ ओकर उपरांत साल भर में माता जी के दो बार नवरात्रि पर्व आथे। नवरात्रि, 9 दिन के अइसे नवरात्रि जे महापर्व हे भैया। वो नवरात्रि पर्व में, 9 दिन के पर्व में सब भक्त मन ह आदि शक्ति महामाया मैया के भजन करथे, सेवा करथे अउ आदि शक्ति माता के कृपा ला पाथे। प्रेम से बोल जगदम्बा मैया की जय हो। देखो कतेक सुंदर बात। वो भी एक नारी हे जेकर मन के पूजा होवत हे। हाँ? लक्ष्मी मैया नारी हे, सीता मैया नारी हे, पार्वती मैया नारी हे, दुर्गा मैया नारी हे। अब इकर मन के काबर पूजा होवत हे? हाँ, थोड़ा सोच के देखो, इकर मन के काबर पूजा होवत हे, कहा? काबर कि एमन अपन आप ला जानिस, अपन आप ला पहचानिस, तेकर सेती आज इकर मन के पूजा होवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आज भी नारी के पूजा हो सकथे, आज भी माता मन के पूजा हो सकथे, देवी मन के पूजा हो सकथे, तुंहर मन के पूजा हो सकथे। कब होही? जब तुमन अपन आप ला जानहू, अपन आप ला पहचानहू, तब तुंहर मन के पूजा होही। अउ अपन शक्ति ला पहचानो, अपन ताकत ला जानो। वो समय भी दानव रहिसे, वो समय भी राक्षस रहिसे महिषासुर। अउ महिषासुर ला मारे बर आदि शक्ति माता जी जगदम्बा मैया साक्षात ये धरती में प्रकट होइस, अउ वो राक्षस ला मारिस। आज भी राक्षस हे, हैं? आज भी राक्षस हे, साधु संत ला सतावत हे। अब साधु संत बने आदमी मन ला दुख देवत हे, तेमन राक्षस नोहे त काय? घर में दाई ददा के कोंटा ल चपकत हे, तेमन राक्षस नोहे त काय? घर वाली मरो जिए ल मारत हे, तेमन राक्षस नोहे त काय? हैं? अइसने मन राक्षस मन ला दलन करे बर दुर्गा बन जाव। तुमन लक्ष्मी बन जाव, तुमन सरस्वती बन जाव। हाँ? तुहरो मन के पूजा हो जाय। वहू नारी चे, जेकर फोटो स्कूल में टंगाय रथे, जेकर फोटो स्कूल में टंगाय रथे, वहू नारी चे। अउ सब झन ओकर पूजा करथे। का नाम ओकर? थोड़ा जोर से बोलो, झांसी की रानी। हाँ। सब झन पढ़े हो नहीं किताब में ओकर कथा? चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी, और खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी थी। झांसी की रानी ओला कथे। जब ओकर तलवार चले अंग्रेज मन के ऊपर में, चकाचक, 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 भांटा मुरई बरोबर काटे अंग्रेज मन ला। हैं? ओकर तो घोड़ा के टापू के आवाज ला सुन के नहीं अंग्रेज मन थर-थर कांपे, भागे। आई रे झांसी की रानी, भागो, पल्ला भागे ओमन। इतना खतरनाक रहिस ओकर वार, अउ ओकर तलवार। त आज वो नारी के पूजा होत हे, वो लक्ष्मीबाई के पूजा होत हे। काबर? हाथ में का धरे रहिस हे? थोड़ा जोर से बोलो, हाथ में का धरे रहिस हे? तलवार। अब आजकल के झांसी की रानी मन हाथ में का धरे हे? Touch mobile. Touch. अंग्रेज मन भागही, नंबर देबे काकी कहू तीर में आ जाही, बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। त तहु मन लक्ष्मी बन जाव, काली बन जाव, दुर्गा बन जाव, तुहरो मन के पूजा हो जाही। प्रेम से बोल अम्बे मैया की जय हो। चलो ताली बजा के जोर से भजन कर लो, ओकर बाद फिर महिषासुर के कथा बताबो। झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। अतका पन नहीं कर सको, ये दे। अतकी पन तो करना ही है, है नहीं? एकाक कन ये दे, अतका कन बजा, अउ का? खाली से घुनघुट्टी झुमाती है, बरोबर घुनघुट्टी खेला। कतको झन मन के चालू हो गे। ओकरे सेती मैं कहत रथों, ताली बने जोर से बजाय करो, काबर कथा सुने बर आथे ना, ते एके झन नहीं आय, ओकर संग में दू झन अउ आथे। कोन कोन? एक झन उंघासी, अउ एक झन जमहासी। ओमन देखत रथे, ए दीदी उंघासी, काय बहिनी जमहासी, काकर ऊपर जाग झापा? उंघासी कथे, देख, जे ताली नी बजात हे, तेकर ऊपर जा, अउ जाके झापा। हाँ, जे ताली नी बजात हे, तेकरो ऊपर जाके ओ जमहासी हे, झापा जा। जमहासी झपई तहन चालू, आऊं, आऊं किहिस, तहन जाके ओकर बड़े बहिनी तक झपा गे। ओकर बड़े बहिनी तक जाके झपा गे, ओकर नाव का नाव? उंघासी। आ उंघासी अउ जमहासी दूनों झन झपई तहन ओला पेरत। ओ कथा म चेत रही, कते कराय रहिस या? कथा म चेत नहीं रहा, ओकर खटिया म चल देथे चेत। त उंघासी अउ जमहासी ल भगाय बर जोर से ताली बजा। अइसे करके नहीं, ये का, ये लइका सके बरोबर। थोड़ा हाथ ऊपर करके, हाथ ऊपर कर लो, बोलो जय माता दी। जय माता दी। ऐसे झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के, झूम झूम के, झूम झूम के नाचत हे ताली थोड़ा जोर से। साहिती मैया करे हे सवारी। सवारी मैया करे हे सवारी। साहिती मैया करे हे सवारी। करे हे सवारी मैया करे हे सवारी। कौन भुवन मा करे रखवारी। करे रखवारी मैया करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो, मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। हे! झूम झूम के, झूम झूम के नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, हे! नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। बघवा के मैया करे हे सवारी। सवारी मैया करे हे सवारी। लाला लंगुरवा करे रखवारी। करे रखवारी मैया करे रखवारी। बघवा के मैया करे हे सवारी। लाला लंगुरवा करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के, नाचत हे लंगुरवा, झूम झूम के। बोल शेरावाली मैया की जय हो। थोड़ा जोर से जयकारा, बोल शेरावाली मैया की जय हो। दू झन राक्षस रहिस, दो राक्षस। अउ वो दो राक्षस के नाम रंभ अउ करम। दू झन राक्षस रहिस। अब वो राक्षस काकर बेटा हे? दानव राज दनु का पुत्र, अजी दानव राज दनु का पुत्र, और रंभ और करम था। एक झन राक्षस रहिस, जेकर नाव रहिस दनु। का नाव? दनु। अउ वो दनु के दू झन लइका रहिस हे, जेकर नाम रहिस एक झन के रंभ अउ एक झन के करम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। रंभ अउ करम दू भाई रहिस हे। अउ वो दूनों भाई शक्ति पाए बर तपस्या करे बर गिस जंगल। त एक झन भाई कथे, "एक काम करथन का भइया?" कथे, "काय?" "एके झन देवता के तपस्या नइ करन। त एक काम कर, ते हा पानी भीतरी रहि के, हव, पानी भीतरी रहि के तपस्या कर, अउ मैं हा भाठा म रहि के तपस्या करत हंव।" त काकर काकर तपस्या करबो? एक काम कर, करम भइया, ते जल भीतरी रहि के ब्रह्मा जी के तपस्या कर। पानी भीतरी में रहि के अतका पानी में खुसर जा, अउ अतका पानी में खुसर के ब्रह्मा जी के तपस्या कर। अउ मैं भाठा म जाके आगी बार के, गोल एक भंवर आगी बार के अग्नि भगवान के तपस्या करत हंव किहिस। कोन ह? रम। अब वइसने करिस दूनों झन। ब्रह्मा को मनाने के लिए करम्भ जी और जल में तपस्या करते हैं और अग्नि को मनाने रंभ जी, अरे अग्नि में तपस्या करते हैं। अग्नि को मनाने रंभ जी अग्नि में बैठकर तपस्या करते हैं। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। कान्हा की दीवानी बन जाऊंगी, कान्हा की दीवानी बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी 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 बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी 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 बन जाऊंगी। मन मोहना की पटरानी, मोहना की पटरानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी बन जाऊंगी। मोहना की पटरानी बन जाऊंगी। मैं तो कान्हा की दीवानी बन जाऊंगी। कान्हा की दीवानी बन जाऊंगी। बोलिए दुर्गा मैया की जय हो। रम अउ करम। करम ह पानी भीतरी खुसर गे तरिया में, अउ ओम ब्रह्म देवताय नमः। अउ रम राय ते ह बड़ भारी गोला बना लिस, अउ गोला बना के ओही में खुसर गे, अउ गोला में आगी बार दिस, ओम अग्नि देवाय नमः। कई हजार साल बीत गे भइया, ओकर तपस्या के कारण तीनों लोक में डंका बजना शुरू हो गे। अतका तपस्या करिस, तीनों लोक में डंका बाजा। इंद्र डर्रा गे, एक नंबर के डरपोकना इंद्र। हाँ, कोनो तपस्या करत देखथे नहीं, तहां सबले पहिली इंद्र डर्राथे। ये ददा, ये तपस्या में सफल हो जही, तहां देवता मन कर ले वरदान मांगही, तहन देवता मन वरदान दिही, तहन एमन शक्तिशाली बन जही, अउ शक्तिशाली बनही, तहन मोर इंद्रासन के खतरा हे। अउ सही में जे देवता जीतथे, जे देवता ल ताकत मिलथे, वो सबले पहिली इंद्रपुरी के राजा बनना चाहथे। काबर? इंद्रपुरी में जतका सुख हे ना, अउ संसार में सुख नहीं। हाँ। इंद्र डर्रा गे। इंद्र कहिस, एक काम करता हूँ, मैं इन दोनों को खत्म कर देता हूँ। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। अउ वो पानी भीतरी तपस्या करत रहय, तेला खाय बर, ओला मारे बर इंद्र का बन गे भइया? अरे मगरमच्छ का रूप, अरे मगरमच्छ का रूप, अरे इंद्र ने बनाया, इंद्र ने बनाया, जल के भीतर, जल के भीतर, जल के भीतर, जल के भीतर करंभ को हराया, को हराया, करंभ को हराया, को हराया, करंभ को हराया, को हराया। आज कर ले, आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए तेरे, तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, हो तेरे बॉडी से प्राण रे। बॉडी से प्राण रे, तेरे बॉडी से प्राण रे। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। आज कर ले हरि के गुणगान रे, बात मेरी तू मान ले। ओ कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए तेरे, तेरे, तेरे बॉडी से प्राण रे, ओ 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 तेरे बॉडी से प्राण रे। बोलिए दुर्गा मैया की जय हो। करम ला खाए बर वो मगरमच्छ बन गे। कोन? इंद्र। ले तो नानमुन खतरनाक चाल चले, इतना छल, इतना कपट। वो तपस्या करत हे, तहू तक ला नी छोड़िस गा इंद्र ह गा। बन गे मंगर, अब मंगर बन के गरगर, गरगर पहुंचिस भैया भीतरी, भीतरी। अउ जाके टाप ले कनिहा ल धरिस, अंदर, अंदर, ओ हड़बड़, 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 हड़बड़। अब बड़ा भारी मंगर बने रहा है भैया, त छोटे मोटे मंगर थोड़े, एक आध किलो वाला। साइको मेटाडोर हे, टाप ले राक्षस ल धरिस अंदर। दू चार घांव बिचारा हड़बड़ाइस तहन, भाई दोगे पानी वानी पी डरिस, जी हा पट ले छूट गे, जी पट ले छूट गे, उफल गे, इंद्र गायब। रंभ देखिस, वाह, वाह रे छलिया इंद्र, तूने छल करके मेरे भाई को मार डाला। अगर मैं तपस्या में नहीं बैठा होता तो इंद्रलोक में जाकर तेरा भुजबन चढ़ा देता। लेकिन समय आने दो बेटा, बदला जरूर लूंगा। फिर तपस्या चालू करिस, ओकर तपस्या ल देख के भैया अग्नि भगवान प्रकट होथे। रंभ की तपस्या देख करके अरे अग्नि प्रकट हो जाते हैं। अरे मांगो मांगो वरदान कहकर भैया अग्नि जी चिल्लाते हैं। मांगो मांगो वरदान कहकर अग्नि जी चिल्लाते हैं। बोलिए यज्ञ नारायण भगवान की जय हो। अग्नि भगवान प्रकट हो गे, रग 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 शरीर ओकर बरत रहा है अग्नि भगवान के। अग्नि भगवान कथे, बेटा क्या मांगो? रंभ कथे, क्या बताऊं महाराज, मुझे ऐसा वरदान दो, ऐसा वरदान दो, ऐसा वरदान दो, ऐसा वरदानी पुत्र दो, ऐसा वरदानी पुत्र दो मुझे, जो मेरे पुत्र में इतना शक्ति हो, इतना पावर हो, इन तीनों लोक को वो हरा सके, तीनों लोक जिसके ताकत से थर्रा जाए, तीनों लोक जिसके ताकत से कांप जाए, ब्रह्मा, विष्णु, महेश भी जिसका वध ना कर सके, ऐसा पुत्र दो। अग्नि जी ने कहा, रंभ, हम तुम्हारे तपस्या से प्रसन्न, हम तुझे वरदान देते हैं, तुम्हें एक ऐसा पुत्र की प्राप्ति होगी जिसे तीनों लोक, 14 भुवन में जितने भी देवी और देवताएं हैं, कोई नहीं मार सकेगा। एवमस्तु तथास्तु। और बेटा रंभ, जाओ, हमने तुझे वरदान दिया, तुम जिस रास्ते से जाओगे उसी रास्ते में कोई यदि स्त्री तुझे मिल जाए, उसी से विवाह कर लेना, और उसी से विवाह करने के बाद उससे जो पुत्र प्राप्त होगा, वही होगा इस तीनों लोक का विजेता। वरदान दे दिन भैया, अउ अग्नि भगवान चल दिस। अब एती रंभ जो हे, अब घर जाए बर, छोकरी मिलही के, छोकरी मिलही के, छोकरी मिलही के। अब रेंगत जात रहय, देखत रहय, एती जकर बकर ला देखे, कोन मिलही, कोन मिलही, कोन मिलही, कोन मिलही। अउ उसने कहत कहत दिन बुड़तहा हो गे। अउ कहते कहत दिन बुड़ी गे, दिन बुड़ते साठ एक झन छोकरी दिखिस। एक सुंदर कन्या, अजी एक सुंदर कन्या। अरे दानव राज रंभ को दिखाई देते हैं और जिनकी मोहनी मूरत को देखकर भैया वो राक्षस मोहित हो जाते हैं। जिनकी मोहनी मूरत देखकर राक्षस मोहित हो जाते हैं। मैया के, मैया के चुनरी लाल के, हे, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। हे, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। नवरात्रि मनाबो ए साल के, नवरात्रि मनाबो ए साल के। हे, मैया के, मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। मैया के चुनरी लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। चुक चुक ले करे हे सिंगार दुर्गा मैया, नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया। नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया, नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया। चुक चुक ले करे हे सिंगार दुर्गा मैया, नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया। नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया, नौ गड़िया के सिंगार दुर्गा मैया। बाजत हे, बाजत हे मांदर बिन ताल के, बाजत हे मांदर बिन ताल के, नवरात्रि मनाबो ए साल के। चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो ए साल के। के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। मैया के चुनरी हे लाल के, नवरात्रि मनाबो एसो साल के। बोल दुर्गे मैया की जय हो। श्री माइक मास्टर जी, ऊपर के अर्गन के आवाज बढ़ा। राक्षस राज रंभ देखता है क्या, एक सुंदर सी स्त्री जो है उसी रास्ते से आ रही है जिस रास्ते से राक्षस जा रहा था। हाँ? छोकरी ल देखिस, राक्षस मोहा गे। छोकरी ल देखिस, राक्षस मोहा गे, अउ राक्षस ल देख के वो छोकरी मोहा गे। वो राक्षस ल वो छोकरी देखत हे, अउ वो छोकरी ल वो राक्षस देखत हे। वो छोकरी राक्षस देखत रहय, राक्षस ल छोकरी देखत रहय। अउ दूनों झन देखी देखा होइस भैया, तहन होइस का? अरे आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। वो ओला देखत रहय, वो ओला देखत रहय। दूनों झन एक दूसरा ल देखी देखा, देखी देखा, देखी देखा, देखी देखा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। राक्षस कथे, "ए राजकुमारी, कौन हो तुम?" कथे, "महाराज, मैं राजकुमारी श्यामला हूँ।" राजकुमारी श्यामला? हाँ जी महाराज, राजकुमारी श्यामला हूँ। किसकी पुत्री हो? राज पृथ्वीराज की पुत्री हूँ। पृथ्वीराज पृथ्वी सेन की पुत्री हूँ मैं, राजकुमारी श्यामला। बहुत सुंदर। क्या हमसे शादी करोगी? कथे, महाराज, यदि आपकी इच्छा है तो मैं शादी कर लूँ। वो जानत रहय बिचारी, मैं तो भैंसी हरों भगवान, मैं तो भैंसी हूँ। अब मोर सन यदि शादी करे बर तैयार हे, त फिर मैं काबर शादी नहीं कर लूँ? लेकिन एक बात है महाराज, किहिस। का बात है महाराज? मैं एक श्रापित कन्या हूँ, किहिस। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। मैं एक श्रापित कन्या हूँ, मुझे एक ऋषि ने श्राप दे दिया है महाराज। राक्षस राज रंभ कथे, क्या तुझे श्राप मिला है? कैसा श्राप? कथे, महाराज, एक बार हम लोग सरोवर में स्नान कर रहे थे, सखी सखी मिल करके, और देखा अचानक से उस सरोवर के पार में एक साधु जो है तपस्या कर रहा है, भगवान का भजन कर रहा है। तभी हम लोग उस साधु के साथ में मजाक करने लग गए, पानी को उस साधु के ऊपर छिड़कने लग गए और साधु के ऊपर छिड़कते छिड़कते हम लोग हंसने लगे। तभी वह साधु भड़क गया, क्रोधित हो गया और क्रोधित होकर मुझे श्राप दे दिया महाराज। पशु जैसे व्यवहार करने वाली स्त्री, जाओ, तुम महिषी हो जाओ, ये हमारा श्राप है। मैंने बहुत क्षमा याचना किया महाराज, मुझे क्षमा कर दो संत जी, मुझे क्षमा कर दो महाराज, मैं ये सब अनजाने में की, मजाक में की। मजाक में? हम साधु हैं और तुम एक स्त्री हो, ना मजाक करने का हमारा और तुम्हारा कोई रिश्ता है, फिर भी मजाक करती हो, तुम अवश्य ही महिषी हो जाओगी। कोन बतावत हे? राजकुमारी श्यामला। कोन ला? राक्षस राज रंभ। कथे, महाराज, तब मैंने उस संत भगवान का चरण पकड़ लिया और चरण पकड़ करके निवेदन करने लगी, रोने लगी। मेरे आंसू के धार निकलने लगे। तब संत को दया आया और कहा, राजकुमारी श्यामला, हमने जो तुझे श्राप दिया है वो अवश्य सत्य होगा, लेकिन तुम्हारे दुख को, तकलीफ को देखकर, तुम्हारे विनती और निवेदन को देखकर हम उस श्राप को थोड़ा कम कर देते हैं। तुम रात्रिकालीन में स्त्री के रूप में रहोगी और जैसे ही सूर्य उदय होगा, तुम महिषी हो जाओगी। कथे महाराज, मोला इही श्राप हे, मैं बिहना होते 60 भैंसी बन जाहूं, अउ दिन बुड़ते 60 फेर स्त्री बन जाहूं। महाराज, यदि तुमन अतका ल जाने के बाद मोर संग बिहाव करहू, त फेर बता। राक्षस कथे, ओके, नो प्रॉब्लम, मेरे को स्वीकार है। काबर? वो कहे ना, भगवान हे, अग्नि भगवान हे, तुझे एक ऐसा पुत्र प्राप्त होगा जो त्रैलोक्य में राज करेगा। लेकिन कब? जब फर्स्ट बार जिस स्त्री को देखोगी, प्रथम बार इस रास्ते में जाते हुए स्त्री को देखोगी, उस स्त्री से विवाह करोगे, तब उसी के गर्भ से एक पुत्र प्राप्त होगा, जे त्रैलोक्य में विजय बनेगा। ऐसा कहा है, तो स्त्री को विवाह तो करना ही पड़ेगा। हाँ? ओतकी बेर गा, ओतकी बेर, आओ, उद्दे, लान तो माला कहाँ हे? ओतकी बेर माला बना डरिस। ओहो, अउ माला बना के ओतकी बेर वो भैंसी ल पहिना दिस। हाँ, ये ले। भैंसी नहीं रहिस हे, वो छोकरी ओतका बेर भैंसी रहिस, ए ले। अउ वो भैंसी घलो अइसे निकालिस अउ निकाल के ओला पहिना दिस। हो गे गंधर्व विवाह। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। हाँ, बिचारी आरती सजाइस, आरती सजा के, पतिव्रता हे भाई, आरती सजा के आरती उतारिस, हाँ, आरती करिस, पूजा करिस। स्त्री मन के कर्तव्य हे। हाँ, बिचारी बिहाव नहीं होगे जी, बिहाव होगे तहन बिचारी ये दे, मस्त अइसे मुड़ी कान लगा के, अइसे, मस्त आरती उतारत हे, ये मर्यादा हे, देवी मन के मर्यादा इही हे। त हमेशा मुंह ढाक के रहना चाहिए। हे नहीं भाई, ये अइसे मुंह ढाक के रहे रहा कहा। त आजकल के मन ह कइसे मुंह ढाक के रहिथे, अइसे मुंह ढाक के रहिथे, अइसे, हाँ, एक कन अइसे करी तहन फेर खसा गे, तहन फेर चढ़ा, फेर अइसे करी तहन फेर खसा गे, तहन फेर चढ़ा। मर्यादा नो हे वो ह, मर्यादा इही हरे। त सबले पहिली दाई मन कइसे कष्ट, लुगरा पहिने एकदम मोट्ठा वाला, एक घाव अइसे करी नहीं, दिन भर बनी हो। हाँ, अब आजकल वो लुगरा वो सक जथे, बसक जथे कि अइसे वाला साफी आ गे, अइसे वाला। अइसे, अइसे, ये दे, ले तो अब काला चिन्हबे। तोरे टूरी, तोरे कर ले फटफटी में भुर्र के भागी नहीं। नमस्ते सर के ते नहीं जानत हे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, राजकुमारी सामला मुड़ी ढांक लीस। अब मुड़ी ढांक के सुंदर पूजा करत हे भैया। तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो। बने बिचारी अइसे मुड़ी ढांक के पांव पलगी परिस। हाँ, आरती उतारना चाहिए भाई पति देवता के। काबर पति केवल पति नोहे, पति परमेश्वर हे, पति भगवान हे, पति देवता हे। अउ तहू मन जानत हो पति देवता हे तेला। अउ तुंहर दई ददा मन घलो तुंहर बिहाव करके बिदा करे के बेर कहे हे, कहे कि नहीं कहे वो? हाँ? पति तोर देवता बरोबर, देवर तोर भाई हो। कहे नहीं तुमन ला? चलो बताओ। वाह, गिज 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 करथे। नहीं कहे? पहिली के दाई मन कतेक जोरदार समझाय, हे नहीं भाई? पति तोर देवता बरोबर। अइसे कहे। आजकल गड़बड़ सड़बड़ हो जात। पहिली के दाई मन बने समझा के भेजे अपन बेटी ला, जा मोर हीरा, जा मोर बेटी, बड़े जान ले हों तोर बर टीपा के पेटी। अउ तरी म जलाराम के मिक्सचर अउ पार्ले बिस्कुट ला भर ले हों। जिम जाम देख के ओधम जमा लेबे। आजकल के मन समझात रहिथे। अब पहिली के मन कतेक जोरदार समझाय। जा हीरा, जा बेटी, उही तोर पति के घर ह, परमेश्वर के घर हे। जिहां झन निकलबे उहां ले, दाई ददा के लाज रखबे, सास ससुर समझबे, अइसे कहि के ओ बेटी ल समझा के। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। आजकल सब गड़बड़ सड़बड़ हो गे ना। हाँ। आजकल सब गड़बड़ सड़बड़ करे ल धर लिस। तो ये राजकुमारी श्यामला पतिव्रता नारी, दानव राज रंभ के साथ में शादी करके पतिव्रता धर्म ला पालन करिस। कुछ समय के बाद, कुछ समय के बाद में वो राजकुमारी श्यामला गर्भवती हो जाथे। अब वो जानत हे ना, हाँ, राजकुमारी श्यामला जानत हे, मेरे गर्भ से जो पुत्र होगा, महान बलवान होगा, जो त्रैलोक्य में विजय प्राप्त करेगा। एक दिन वो राजकुमारी श्यामला हा कथे, महाराज, आज मोर अब्बड़ अकन मन होवत हे, फुलवारी घूमे बर जातेन का? कोन ल किहिस? अपन घर वाला रंभ ल। अउ जइसे रंभ ल किहिस, रंभ कथे, देख रानी, ये दुनिया वाला मन देखही, राजा घरवाली भैंसी हे कहिके, त ते झन बताबे महाराज, ते झन बताबे भैंसी हे कहिके। अतका दिन वो भीतरीच में रहाय, नी निकले हो। हाँ, वो भैंसी निकले थोरे जी, वो भीतरीच में रखे रहाय भाई, ओकर गोबर कचरा ल सब राजा छत फेंके। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, त जी फोकट थोरे भैंसी रखे, भैंसी रखबे गोबर कचरा सब ला फेंके लाग। हाँ, वो परछेना थोपच्चा कहीं करत। बोलो शंकर भगवान की जय हो। राजा ल कथे, ते कोनो झन बताबे ना भाई, भैंसी हे कहिके। ते राजा कथे, हव, चल। अब लेगिस फुलवारी घूमे बर। हाँ? अरे फुलवारी घूमे बर जावे, फुलवारी घूमे बर जावे। फुलवारी घूमे बर जावे, राजा रानी हा जावे। फुलवारी घूमे बर जावे, जावे, जावे। फुलवारी घूमे बर जावे, फुलवारी घूमे बर जावे। गूंज रे, गूंज रे अलिन गली, गूंज रे अलिन गली, सुन ले मोर मयारू। तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला। गूंज रे, गूंज रे अलिन गली, गूंज रे अलिन गली, सुन ले मोर मयारू। तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला, तुलसी के मीठ बोली ला। तैं हा हर गुन गा ले ना भाई, तोर चोला हा कतर जाही। तैं हा हर गुन गा ले ना भाई, तोर चोला हा कतर जाही। तैं हा गाय प्रभु के गुन ला, तुलसी के मीठ बोली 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 ला। ओ भैंसी ल धर के फुलवारी चल दिस। अउ जइसे फुलवारी गिस, ओ भैंसी ह चरत हे गा, हरियर हरियर घास ला चरत रहा। अउ राजा एक ठन फूल ला देखे बर धर लिस, बड़ा सुंदर खूबसूरत फूल हे। दानव राज रंभ जो हे एक ठन फूल ला देखत रहा हे, ओतकी बेर वो भैंसी ल देख डरिस एक ठन भैंसा खतरनाक, अइसे सींग वाला। ओकर सींग ह अइसे नहीं रहा, अइसे रहा उल्टा। एक झन भैंसी बड़ा खतरनाक रथे। नहीं, इतना खतरनाक रथे तब पूछ झन। हमर गांव में एक झन भैंसी रिहिस। हाँ। सरपंच मन के ओकर राचर ल नहीं, सींग में फंसा के हेर देव। सरपंच मन के राचर ल। अइसे सींग में फंसा के हेर दे, एक दिन वो सींग में राचा रे फंस के। सुने, उल्टा वाला सींग रहय जी अइसे। अब वो राचा ला अइसे उल्टा वाला सींग में अइसे करके टड़ेर के अइसे हेर दे, भीतरी नींग के कहीं खाना आय तेला खा। वो दिन वो धोखा हो गे, अइसे टड़ेरा टड़ेरा सींग ह जादा खुसर गे। अउ सींग खुसरिस का, वो राचर ह फंस गे। अउ राचर फंसिस त अता हलाइस कथे मुड़ी ला। अउ जब हलाइस भैंसी मुड़ी ला, मुड़ी ला हलाइस नहीं त वो राचर रहा ते उखान के फेंकाइस नहीं त भैंसी के मुड़ी में राचर ह लदाय रहा। जानो मानो के राचर ल बोहे के बरोबर नहीं दिखे गा। हैं? अब भैंसी मुड़ी ल हलाय, राचर घलो हाले, मुड़ी ल भैंसी हलाय, राचर घलो हाले। अब भागिस कथस नहीं भैंसी। राचर सुद्धा खेते खेत, खेते खेत, खेते खेत। हाँ। छटपटा गे रहय, हड़बड़ा गे रहय, लटपट हिटे रहय वो राचर। इतना खतरनाक। उसने भैंसा रहय ते भैया, वो भैंसी ल देखिस, आह, इतना स्मार्ट भैंसी हे, इतना खूबसूरत भैंसी। भैंसा कथे जाना चाहिए कि। अब भैंसा गिस, अब भैंसी ल देखिस, अब भैंसा कहाथे भैंसी ला, "ए, ए भैंसी, ए मैडम," अइसे कहाथे, "ए मैडम, काकर घर के भैंसी हे?" भैंसी पतिव्रता रहय गा बिचारी, भैंसी पतिव्रता रहय। हैं? अब वो भैंसी ह चिटोपोट नहीं करिस, "ते जा, ते जा, ते ओती जा, हम काकरो घर के भैंसी हन, तोला का करे बर?" अब वो बिचारी बतात घलो नहीं बने, मैं राजा के घर वाली हूँ। भैंसी कथे, "ते जा, हम काकरो घर के भैंसी हों।" भैंसा कथे, "ए! मेरे पास नखरा मत करो। चलो, हम दोनों उधर के आप बगीचा में जाएंगे।" भैंसा। अब भैंसी कथे, "अब एकर ले भागना जरूरी हे।" भैंसी भागिस बल्ला, हाँ, भैंसा रहा ते कुदाइस, हाँ। क्या कुदाइस कथस नहीं, भैंसा खड़, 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 खड़। भैंसी रहा ते जोर से आवाज लगे, "स्वामी, बचाओ।" देखिस त भैंसी, भैंसा कुदात रहय गा मन माने। दानव राज रंभ हे तौन निकालिस तलवार। वो भैंसा एकाकनक बलवान नहीं रहय, जब तलवार निकाल के तलवार में वार करके सींग में अइसे मार के तलवार, हाथ खाली हो गे राजा के। अउ चलिस लड़ाई भैया वो भैंसा अउ राक्षस राज रंभ में। अरे भैंसा के सींग ल उठा के भैंसा ल फेंक दिस। भैंसा घलो कथे, "अच्छा, जे भैंसी ल मैं पसंद करे हों, तेला ते बचाबे रे, तोला मैं नहीं बचांव। हाँ, आज तोला मारहूं, तोर भैंसी ल मैं लेगहूं।" हाँ रे, कलुठवा भैंसा चरवाहा, तोर भैंसी ल कइसनो करके लेगहूं, माने लेगहूं। अब भैंसा उठिस भैया, उहां ला राके, वो मेल दिस राक्षस, वाक कर फेंक दिस। चलिस दूनों म लड़ाई, खदबिद, खदबिद, मारिक, मार, पिटिक, पीटा, ठकलिक, ठकला, ओ! ना खतरनाक लड़ाई होइस। वो बिचारा ल अपन घरवाली ल बचाना रहय जी। उठाइस मुटका, एक कराटा मारिस नहीं, भैंसा रहय ते एक कनक खसकिस। खसकिस त परिस काला ओकर मुटका जानथस। सइघो बड़े जन अतका बड़ के पेड़ रहय तेला। जब वो पेड़ ला मुटका परिस नहीं, चुरचुर ले पेड़ ह टूट गे। वो पेड़ ए मोट्ठा। वो तो वो भैंसा होने गुस्सा के वो उठिस। मोला ढिसुम मारने वाला, अब मोर कराटा ल देख। भैंसा रहय ते दूनों गल्ला खर्रस, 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 अब मारिस जम जोर से। राजा कथे नी बांचों ददा किहिस, वो भागिस पल्ला। भैंसा रहय ते कूदे रहय। राजा के ऊपर रहय बड़े जन चट्टान, डोंगरी असन। भैंसा के मुड़ी म परिस नहीं चट्टान, कुरी कुरी। अब भैंसा क्रोध बढ़िस कथस नहीं। राजा के छाती में गोभी दिस गा सींग ला। गोभी दिस, सींग गोभाइस नहीं, ये पार ले, अधर राजा सींग ला बोही दिस सींग में, चार घांव हल्ला, या, फेंक दिस भैया। राजा रंभ रहय ते, "आ, बच्चा!" पाट ले मार। स्वामी! करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, जिवरा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, जिवरा उड़ा गे, करलाई होगे। करलाई होगे रे, करलाई होगे ना, करलाई होगे जी, करलाई होगे ना। करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। हरि गुन गाए बर दुनिया मा आए रे, दुनिया मा आके तैं माया मा भुलाए रे। ददर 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 ददरिया। करलाई होगे वो, दिया बुता गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। ए, बालकपन ला तैं गवा डरे खेल मा, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालकपन ला तैं खेल मा गवाए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालकपन ला तैं खेल मा गवाए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। ददर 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 ददरिया। करलाई होगे वो, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। करलाई होगे रे, करलाई होगे ना, करलाई होगे जी, करलाई होगे ना। करलाई होगे वो, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे। ये दे जिवरा उड़ा गे, करलाई होगे, ये दे हंसा उड़ा गे, करलाई होगे, ये दे हंसा उड़ा गे, करलाई होगे। भैंसा के सींग में बेधा गे राक्षस राज रंभ, प्राक ले जीव छूट गे। अब वो भैंसा रहा कि अब भैंसी बर फेर दौड़िस गा। मेरा रास्ता का कांटा हट गया। अब तुझे कौन बचाएगा भूरी भैंसी? तुझे बचाने वाला तो मर गया, अब तुझे कौन बचाएगा भूरी भैंसी? दौड़े भैंसी बार, खड़का, खड़का, खड़का। अउ भैंसी रहा ते जोर से चिल्ले, "बचाओ!" त ओकर घर वाला मरिस नहीं, ते ह यक्ष मन के मित्र हे। भले राक्षस हे, लेकिन यक्ष मन के मित्र हे। यक्षराज बचाओ, आपके मित्र को मारकर ये भैंसा मुझे मारने दौड़ रहा है। ओती ले यक्षराज प्रकट होइस, अब प्रकट होके भैंसा के आघू म खड़ा कर, खबरदार, इसे मारने और ले जाने की कोशिश किया तो मैं तुझे मार डालूंगा। ओकर डर के मारे भैंसा भाग गे। अब मरे रहय ओकर मितान के संगवारी, चिता बनाइस यक्षराज मन, अउ चिता बना के भैया उहाँ रंभ ल सुता दिस अउ आगी लगा दिस। जइसे आगी लगिस, दिन बुड़े रहय गा, दिन बुड़तहा के बेरा हे, हे नी? जइसे आगी ला लगाइस, आधा दिन ह बुड़े रहय, आधा दिन बुड़े रहय, तइसने वो भैंसी ह दौड़ गे। अउ दौड़ के मारिस छलांग चिता में टाप ले, स्वामी, आपके बिना इस दुनिया में मैं नहीं रहना चाहती, मैं भी मर जाना चाहती हूँ। आधा मनखे रहय अउ आधा ह भैंसी रहय। आधा मनखे अउ आधा भैंसी। काबर दिन में भैंसी रहिस हो, अब दिन बुड़तहा बेरा म जलिस चिता। त मनखे तो बने बर जात रहिस, लेकिन आधा शरीर ह ओकर भैंसी च रहिस हे, अउ आधा शरीर ह मनखे रहिस हे। चिता म कूदिस तब। अउ जइसे चिता म कूदिस, भर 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 आग बरिस। सब दैत्य मन सकला के, देखो देखो क्या हो रहा है, हमारे राजा रानी जल रही है, जल रहा है। आओ आओ, शुक्राचार्य घलो पहुंचिस। ओहो, ये तुम्हारे साथ क्या हुआ रंभ, तुम दोनों कैसे मारे गए? ओतकी बेरा आकाश में धधकिस आगी, भग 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 भग। उहां से आवाज आइस, घबराओ नहीं, हमारे माता और पिता का बदला लेने हम आ रहे हैं। खतरनाक दानव विशालकाय काला कलूठा उहां से पैदा लिस भैया, अउ राक्षसी के गर्भ से आधा भैंसा अउ आधा राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। जइसे वो चिता ले उतरिस एक झन अउ एक झन अउ राक्षस उहां प्रकट हो गे। तब पहिली जे राक्षस जनम ले कहिस नहीं, वो भैंसी के पेट ले, ओकर नाम परिस महिषासुर। महिषी के गर्भ से जन्म लेने वाला पुत्र ही महिषासुर है। और एक और जो बालक जन्म लिया, उसका नाम पड़ा रक्तबीज। अउ रक्तबीज के शरीर ह कोनो कटा जाय ना, त उहां ले एक ठन कोनो बूंद गिरतिस नहीं भुइयां में टप ले, त एक ठन राक्षस अउ ओकरे समान बलवान प्रकट हो जाय। इतना खतरनाक, भयंकर। राक्षस मन बड़ा प्रसन्न हो गे, चलो कोई बात नहीं, राजा की जगह में हमें राजा मिल गया। चारों ओर राक्षस राज की जय जयकार होने लगा। और देखते देखते वो दोनों झन राक्षस विशालकाय, लइका नहीं, विशालकाय बन गे सेकंड में, नहीं, सेकंड में विशालकाय, बड़ा भारी दानव राजा बना दिस महिषासुर। अउ राजा बनिस तहन का पूछत हस भैया? वहू मांगिस वरदान ब्रह्मा जी का। अरे ब्रह्मा जी की तपस्या करने लगे दोनों दानव। ब्रह्मा जी की तपस्या करने लगे दोनों दानव, और उनकी तपस्या देखकर भैया अरे ब्रह्मा जी प्रकट हो जाथे। उनकी तपस्या देखकर भैया ब्रह्मा प्रकट हो जाते हैं। ओ, दूनों झन के तपस्या ल देख के ब्रह्मा जी प्रकट हो गए। मांगो बेटा, क्या चाहिए? तो दूनों झन उही वरदान मांगिस, हमें अमर बना दो। ब्रह्मा जी कथे, आओ दूसरा वरदान मांग लो, थर्रा। ये वरदान के मंगइया तुही मन पहिली नो हो, थर्रा के हमें देवत हे। लेकिन कोई नहीं दो, दूसरा वरदान मांगो। महिषासुर ने कहा, पितामह, आप हमें वरदान देना चाहते हैं? हाँ। इस 33 कोटि देवी देवता में मुझे कोई ना मार सके, ना मनुष्य मुझे मार सके, ना पशु मार सके, ना कोई देवता मार सके। किसी माँ के गर्भ से जन्म लिया हुआ प्राणी मुझे ना मार सके। भयंकर वरदान मांगिस गा, एकाध ठन ला का कबे, ओकर वरदान ला सुनबे नहीं, थर्रा जा। मुझे कोई मनुष्य ना मार सके, नाग ना मार सके, किन्नर ना मार सके, यक्ष ना मार सके, गंधर्व ना मार सके, किसी माँ के गर्भ से जन्म लिया हुआ प्राणी मुझे ना मार सके, अग्नि, वरुण, कुबेर, सूर्य, किसी में मुझे मारने की ताकत ना हो। ए मस्तुम तथा। रक्तबीज, तुझे क्या चाहिए? पितामह, मैं क्या मांगू पितामह? कोई मुझे मारे तो मेरे शरीर से यदि खून निकलता है तो उस खून से एक और रक्तबीज प्रकट होता है। ब्रह्मा जी किहिस, एवं अस्तु तथास्तु, ऐसा ही हो। बहुत तहलका मचा दिस तीनों लोक 14 भुवन में। तहलका मचा दिस तीनों लोक 14 भुवन में, थर थर कांपे लग गे देवता मन। यहाँ तक ब्रह्मा, विष्णु, महेश के मारने से भी वह राक्षस नहीं मरा। सब देवता आकर के ब्रह्मा के पास, ब्रह्मा के पास आए तो ब्रह्मा जी ने कहा, विष्णु के पास चलो। विष्णु के पास आए तो भगवान शिव के पास चलो। सब देवता आपस में बैठक सकला हे। सब देवता आपस में बैठक सकला हे। कथे, भगवान भोलेनाथ, कैसे भी करके उस राक्षस को मारने के लिए उपाय बनाओ, नहीं तो वो धरती को ही समाप्त कर देगा, इस सृष्टि को ही समाप्त कर देगा। धरती थर्रा उठी है उस राक्षस के आतंक से, महिषासुर के आतंक से, रक्तबीज के आतंक से। कैसे भी करके उस दानव से छुटकारा दिलाओ प्रभु, छुटकारा दिलाओ। भगवान शिव ने कहा, चिंता ना करो, हम भी उसके आतंक से क्रोधित हैं। अब क्रोधित हैं किहिस नहीं, तहन भगवान शंकर जी के आँखी ले दू ठन दिव्य ज्योति निकलिस, गर, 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 रग, रग, रग। आकाश में जाके टंगा गे। विष्णु भगवान के आँखी से दू ठन ज्योति निकलिस, रग, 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 रग। अउ शंकर भगवान के ज्योति में जाके समा गे। ब्रह्मा जी के मुख से, इंद्र के मुख से, अग्नि के मुख से, वरुण के मुख से, जतका भी देवी देवता हे, तेकर मन के मुख से ज्योति निकलत जाय। ज्वालामुखी बरोबर रग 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 रग, वो एक में समाहित हो गे, अउ एक में समाहित होके देवी के रूप धारण करिस। देवी के रूप, 18 भुजा, एक आध दू ठन नहीं, 18 भुजा, शेर में सवार, शेर तरह, 18 भुजा वाली शेर में सवार मैया देवताओं को कहती है, कहो देवताओं, मुझे किस लिए प्रकट किया? सब देवतागण आरती उतारते हैं मैया जी के। मैया जी, अम्बे तू है जगदम्बे काली, जय मैया खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। मैया हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गा खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे जय, तेरे, तेरे भक्त जनन पर मैया पीर पड़ी है भारी माँ, पीर पड़ी है भारी। तेरे भक्त जनन पर मैया पीर पड़ी है भारी माँ, पीर पड़ी है भारी। दानव दल पे टूट पड़ो माँ, दानव दल पे टूट पड़ो माँ, होके सिंह सवारी। 100-100 सींगों से शक्तिशाली, करुणा बरसाने वाली, तेरे ही गुण गाए भारती। मैया हम सब उतारे तेरी आरती। जय हो शेरा वाली मैया की। सुंदर देवता मन आरती उतारे। हिमालय पर्वत जो हे माता जी ला शेर प्रदान करिस, भगवान शंकर जी त्रिशूल प्रदान करिस, ब्रह्मा जी वेद प्रदान करिस, भगवान विष्णु जी चक्र सुदर्शन प्रदान करिस, सब देवता मन अपन शक्ति प्रदान करिस ओ देवी ला। कथे देवी, आप ही हो जो हम सबके दुख को मिटा सकती हो। महिषासुर एक ऐसा दानव है माँ, जो इस संसार को नष्ट भ्रष्ट कर देगा। उसी के खात्मा के लिए आपका अवतार हुआ है। सब देवता मन ला कथे, तुमन चिंता मत करो, कुछ पल में ही वो दानव ला समाप्त करके लौटत हूँ मैं। कि प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। हाँ, चलिस बघवा म सवार होके। अब बघवा गुर्रावत हे। पूरा बघवा गुर्रावत हे भैया। अउ गुर्रावत गुर्रावत माता जी शेर में सवार होके पर्वत में जाके विराजमान हो। पर्वत में विराजमान। चलो, माता अम्बे रानी के भजन करो, ताली बजा के जोरदार। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा। के तारों का रास्ता देखे। ओ मस्त हवाओं का एक झोंका ये संदेशा लाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। बोल शेरावाली दा सांचे दरबार की। बघवा म सवार होके माता जी हिमालय में बैठिस, अउ जब बघवा गुर्राइस नहीं, ते पहुंचिस कहाँ? वो राक्षस के आवाज का महल तक, अउ बघवा के आवाज वो राक्षस के महल तक पहुंचिस। महिषासुर कथे, "दूत, ये कैसा आवाज है? जाकर पता लगा कर आओ।" वो दूत रहा था, खड़दिक, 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 जाके देखिस, हिमालय पर्वत में माता जी शेर में सवार होके सुंदर स्त्री के रूप धारण करके बैठे रहा। दूत आके बताइस, "महाराज, महाराज की जय हो।" बोलो, क्या हुआ? महाराज, क्या बताऊं आपको महाराज, एक सुंदर सा स्त्री है जो आपके वरने के लायक है महाराज, आपके स्त्री के लायक है, आप उससे शादी कर लेना, बहुत सुंदर स्त्री है। महिषासुर ने कहा, मंत्री महोदय। जी महाराज। जाओ और उस सुंदर स्त्री को लेकर आओ। ओ महिषासुर के बात ला सुनिस तहन मंत्री रहा ते रथ में पहुंच गया। खड़दा, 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 खड़दा। अउ टाप ले रथ रुकिस। देवी, देवी, तुम कौन हो देवी? और यहाँ इस पर्वत में कैसे विचर रही हो? देवी ने कहा, जितना काम है उतना ही बात करो, जितना सोच कर आए हो उतना ही कहो, और ज्यादा कुछ मत कहो। हमारे पास आपसे बात करने के लिए कोई टाइम नहीं है। ठीक है देवी, तो हम जितना सोच कर आए हैं उतना ही कहेंगे। हमारे राक्षस राज महिषासुर का आदेश है कि आपको पकड़ कर ले जाया जाए। क्यों? क्योंकि वो आपसे शादी करना चाहते हैं। दुर्गा माता कथे, अरे राक्षसों, जितना जल्दी हो सके तुम लोग यहाँ से पाताल लोक भाग जाओ। जितना जल्दी हो सके तुम लोग यहाँ से पाताल लोक भाग जाओ, और नहीं तो जितने भी दानव हैं, उस दानव को मारने के लिए ही मैं प्रकट हुई हूँ। और एक को नहीं, एक एक को खोज खोज कर मारूंगी, ढूंढ ढूंढ कर मारूंगी। आकाश से लेकर पाताल तक खोज कर मारूंगी। किसी भी दानव को जीने की मोहलत नहीं मिलेगा, कोई जिंदा नहीं बचेगा, सबको खत्म कर डालूंगी। जाओ, अगर तुम्हारे राजा में हिम्मत है तो आकर मुझसे लड़ाई करें, जाओ। मंत्री रहा ते जाके बताइस गा, महाराज, वो कोई साधारण कन्या नहीं है, ललकार कर आपसे कही है कि यदि प्राण बचाना है तो पाताल लोक में जाकर छिप जाए। अतका ल सुनिस, मेछा सुर्राहा ते मेछा ला के, खतरनाक मेछा रखे रहा। टाइगर छाप मेछा। पाताल लोक में जाकर छुप जाए। उस सुंदर स्त्री के कहने से। क्या वो स्त्री हमारे बारे में नहीं जानती? जी महाराज, वो आपके बारे में नहीं जानती। बिल्कुल भी नहीं जानती? जी महाराज, वो बिल्कुल भी नहीं जानती। राक्षस वीरों, जाओ और उस स्त्री को पकड़ कर ले आओ। अइसे मेछा लटके, एक नंबर मेछा रखे रहा है, टाइगर छाप मेछा। नागपुर से सीधा कानपुर तक जुड़े रहा है भैया, ओकर मेछा। नागपुर ले कानपुर तक। इतना खतरनाक। कई झन के मेछा एक से एक रथे। पहली एक से एक मेछा रखे, टाइगर छाप मेछा, झिपारी छाप मेछा। वो कैसे रहा झिपारी छाप मेछा? बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। झिपारी छाप मेछा। या तिहां जागे हे, तिहां तिहां काट लेथे बे। या तिहां जागे ते या तिहां काट लेथे बे रहा। खतरनाक मेछा हे नहीं। दूध वाला चाहा पीते ना, त साड़ियों में चटक जाए, चाहा में सुपुर सुपुर पिए। दूध वाला चाहा पियाथे, साड़ी आदे म चटके। गर्मी दिन में सगा आगे, वो लस्सी बना के दे दे, अइसे कहाथे त वो पियत ले लस्सी गदबदात। हाँ, पियाथे, पोछाथे, पियाथे, पोछाथे, पियाथे, पोछाथे, पियाथे। आधा लस्सी बाँचे हे, पीबे का कही त ओकर मुड़ी चटक। बोलो शंकर भगवान की जय हो। इतना खतरनाक, नानू खतरनाक रहिसे। हाँ। अइसे मेछा रखे पहिली के मन। हाँ। तलवार कटिन मेछा, तलवार कटिन मेछा कइसे रहय? अइसे आके अइसे, अइसे आके अइसे, ओला कथे तलवार कटिन मेछा। एक से एक मेछा रखे पहिली के मन। एक से एक, एकर मेछा ल देख ले, क्या टाप के मेछा हे। अगले जनम में यहू महिषासुर के छोटे भाई रहिस, पीला वाला। बोलो शंकर भगवान की जय हो। सब राक्षस मन गिस भैया, इतना एक से एक खतरनाक राक्षस, ताम्र राक्षस, तारकाक्ष राक्षस, दुर्मुख, चिक्षु राक्षस, ताम्राक्ष राक्षस, असिलोमा, विडालाक्ष, नानमुन खतरनाक राक्षस हे गा। हाँ, कई हजार सेना लेके, ओ, चलो। अरे, धरो, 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 मारो रे, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो रे, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भैया रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। सब जाके देवी सन गा, उहाँ भिड़न लागे भैया रे। सब जाके देवी सन गा, उहाँ भिड़न लागे भैया रे। ए धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। हे! धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागे भाई रे। धरो, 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 मारो गा, तो श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। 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 ओ बंसी बजाने वाले, गैया चराने वाले। बंसी बजाने वाले, गैया चराने वाले। गोपाल चाहिए, नंदलाल चाहिए। हे श्याम का दीवाना, राम का दीवाना, मुझे राम चाहिए। श्याम का दीवाना, मुझे श्याम चाहिए। ओ राम का दीवाना, मुझे राम चाहिए। राम का दीवाना, मुझे राम चाहिए। ओ राम का दीवाना, मुझे राम चाहिए। राम का दीवाना, मुझे राम चाहिए। बोल शेरावाली मैया की जय हो। बड़ा भारी राक्षस के सेना, ताम्र, तारकाक्ष, दुर्मुख, चक्षुराज, तामाक्ष, विलोमा, प्रियाक्ष, जाओ और जाकर उस देवी को घसीट कर राजमहल ले जाओ। ओ सब राक्षस एक साथ या! टूट पड़िस भैया, बघवा रहत हे, गुर्री गुर्री देखत रहा। मारिस बघवा छलांग। घेंच ला मारत जाय नख में गा। जब नख में मारिस घेंच त चकाक ले घांटी आ, हाँ, एक घांटी ल उखान के फेंक दे। हैं? घांटी ला उखान के फेंक दिस। अउ छाती में चढ़ के घेंच ले लहू ल पी दिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। आदि शक्ति दुर्गा मैया निकाले धनुष अउ चढ़ाए बान। आकाश में गर्जना करते हुए बान रग रग, रग रग, रग रग, रग रग, चमचम, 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 चमकत गिस। अउ जतका भी राक्षस रहा तेला सट्टा, सट, सट्टा। सबके गर्दन अलग, खत्म, सेकंड भर में हजारों करोड़ों राक्षस ला एक साथ समाप्त कर दिस। मंत्री ने आकर बताया, महाराज, वो कोई साधारण स्त्री नहीं है, विकराल रूप धारण करके हमारे सभी राक्षसों को मार डाला। और उसके पास में एक शेर है, कई राक्षसों को तो घायल करके चीथ चीथ के मार डाला महाराज। इतना खतरनाक है वो देवी। महिषासुर कथे, चलो हम जाते हैं। ओ महिषासुर क्रोधित हो गए भैया। और भैंसे का रूप लेकर महिषा, अरे भैंसे का रूप लेकर महिषा, अरे देवी के पास में आते हैं, अरे देवी के पास में आते हैं। अरे देवी के पास में आते हैं। देवी को वह देख कर अति क्रोधित हो जाते हैं। देवी को वह देख कर अति क्रोधित हो जाते हैं। घनश्याम तेरी मुरली, घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। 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 मुस्कान तेरी मोहन घायल कर जाती है। मुस्कान तेरी मोहन घायल कर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। घनश्याम तेरी बंसी पागल कर जाती है। घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। घनश्याम तेरी मुरली पागल कर जाती है। घायल कर जाती है। घायल कर जाती है। प्रेम से बोल आदिशक्ति महामाया मैया की जय हो। सावधान। राक्षस चिल्लाइस जोर से, महिषासुर। हड़बड़ा के उठिस भगवान। सावधान, कहात बघवा घलो। काबर बघवा ल दिखत रहा वो भैंसा। महिषासुर। अब भैंसा मन के काल हे बघवा। कथे, "माँ, वो भैंसा आवत हे, तेकर बर जांव। वो आवत हे, एती झपाए बर, तेकर बर जांव।" आदिशक्ति मैया कथे, "जा।" सब बघवा दौड़िस भैया गरजत। कूद के बघवा धरिस भैंसा ल कबिया के, बुढ़िया। एक परत भैंसा ल किंधिया दिस, अउ ओकर शरीर में जतका फोकला रहा, तेला उतार दिस, उतार के फेंक। महिषासुर कथे, "बाप रे, बघवा म अतका ताकत, अतका बघवा म ताकत, मोर भैंसा ल मार डरिस।" सावधान देवी, सावधान रे मूर्ख, तुझे मैंने हजारों समझाया लेकिन तू नहीं माना, आज तेरा अंत निश्चित करूंगी। अउ महिषासुर घलो निकालिस हाथ में धनुष अउ चलाय बान, कर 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 कर। बान जब छूटिस त अग्नि बान बन गे, ओ आगी निकलत उहां ले, रग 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 रग। दुर्गा माता निकालिस धनुष अउ चढ़ाय बान छोड़े। जब छोड़िस, ओ, उहां पानी बरसिस भैया, गदगद, गदगद, गदगद। ओकर अग्नि बान रहा नहीं, अग्नि बान। ते उहिच कर बुझा गे भैया, आधा। वो कतको बरत रहा, उहिच कर बुझा गे। फेर राक्षस निकालिस दूसरा वाला बान, नांग सांप। जइसे सांप ह चलिस नहीं, हाँ? ओती ले दुर्गा माता निकालिस गरुड़ बान, कर कर कर। ओ गरुड़ बान के चींव, चींव, चींव करत गिस, अउ वो सांप ला गोंदा गोंदा काट के गिरा दिस। महिषासुर कथे, "नहीं, नहीं, नहीं, ये अब धनुष बाण से काम चलने वाला नहीं है। उठा गदा।" आदि शक्ति मैया ओला त्रिशूल में रोकिस, अउ त्रिशूल में रोक के उठाय पांव, बाम से मारिस, महिषासुर धड़ाम से गिर गे। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। हे! बघवा में होके वो सवारी, महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। महिषासुर मरण चले है दुर्गा माई, महिषासुर मरण चले है दुर्गा माई। बघवा मा होके वो सवारी, बघवा मा होके वो सवारी, महिषासुर मारन चले है दुर्गा दाई, महिषासुर मारन चले है दुर्गा दाई, महिषासुर मारन चले है दुर्गा दाई, महिषासुर मारन चले है दुर्गा दाई। आज तो माता आदि शक्ति के क्रोध के पार नहीं है। चुंदी विकराल छरिया रहा है, आंखें लाल लाल दिखत है, नेत्र से अग्नि बरसे लग गे भैया। क्रोध के मारे माता जी ह उठा त्रिशूल। ये बघवा के ऊपर में आकाश में उड़ गे बघवा सुद्धा। अउ बघवा हे मारिस झपाटा, महिषासुर के छाती ऊपर कुद्दिस, अउ उहां ले दुर्गा माता निकाले त्रिशूल, या! महिषासुर के छाती में खुसर गे त्रिशूल। महिषासुर मारन चले है दुर्गा माई, महिषासुर मारन चले है दुर्गा माई, महिषासुर मारन चले है दुर्गा माई, महिषासुर मारन चले है दुर्गा माई। बघवा मा होके वो सवारी, महिषासुर मारन चले है दुर्गा माई, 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 महिषासुर मारन चले है दुर्गा माई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। आकाश में उड़ा गे महिषासुर ला मारे बर दुर्गा मैया बघवा सुद्धा। अब बघवा रहा जब मारिस छलांग, दोनों पंजा म जब मारिस महिषासुर के छाती ला, धड़ाम से धरती में गिरिस महिषासुर, निकाले माता जी त्रिशूल, यो शंकर भगवान के त्रिशूल चकाक ले छाती में गड़ गे। माँ! माँ, माँ, माँ के घोर गर्जना करे लग गे राक्षस। अब घोर गर्जना करते करते जो राक्षस हे, माँ से क्षमा मांगे लग गे, माँ, मुझे माफ कर दो माँ, मुझे क्षमा कर दो मैया, मुझे क्षमा कर दो माते, मुझे क्षमा कर दो मैया, मुझे क्षमा कर दो माँ। आकाश से सभी देवतागण जो है फूल की वर्षा करने लगे। जय हो देवी आदिशक्ति, जय हो माता आदिशक्ति, जय हो दुर्गा मैया, जय हो काली, जय हो लक्ष्मी, जय हो सरस्वती। सब देवता आकाश से फूल की वर्षा कर रहे हैं। आकाश में ब्रह्मा, विष्णु, महेश सब मिलकर माता जी की जय जयकार कर रहे हैं। सब माता जी की जय जयकार कर रहे हैं। सब माता जी की जय जयकार कर रहे हैं। आज माता आदि शक्ति के द्वारा महिषासुर का वध हो जाता है और महिषासुर के वध के बाद माता जी का जो है भगवान नारायण के पास में फिर जाना होता है। भक्तों, माता जी की अवतार की कथा जो है यहीं नहीं समाप्त होती। अनंत है माता जी की कथा और अनंत कथा को सुनने के लिए आगामी आपको फिर YouTube channel में देखना होगा कथा। आइए प्यारा सा भजन। तोर आँखी ले छलके दाई वो ममता उमड़ उमड़ के। चलो ताली बजा के जोर से भजन कर लो, मस्त। सबके हाथ में ताली बाजना चाहिए। हाथ ऊपर कर लो, हाथ ऊपर, ऊपर। बोलो जय माता दी। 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 बिपत म जब जब लइका पर गे, बिपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता मड़ मड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। हो बिपत म जब जब लइका पर गे, बिपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोर आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। बंजारी तैं दुखारी माँ, जग म अमर तोर नाम वो, तोर सरन जो आइस मैया, दिए तैं अचरा छाँव वो। दिए तैं अचरा छाँव, दिए तैं अचरा छाँव। हे बंजारी तैं दुखारी माँ, जग म अमर तोर नाम वो, तोर सरन जो आइस मैया, दिए तैं अचरा छाँव वो। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव। दिए तैं अचरा छाँव मैया, दिए तैं अचरा छाँव। तोर देहरी जो खाली आए, तोर देहरी जो खाली आए, ओ जाथे झोली भर के, भर के, भर के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। बिपत म जब जब लइका पर गे, बिपत म जब जब लइका पर गे, तब तब आए चल के, चल के, चल के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। मैया वो। उमड़ उमड़ के। तोरे आँखी म छलके दाई वो, ममता उमड़ उमड़ के। तोरे आँखी म मैया वो। तोरे आँखी म छलके दाई वो, मैया वो। मैया वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की, आदिशक्ति महामैया मैया की, बोल जगत जननी दुर्गा मैया की, बोल भोलेनाथ भगवान।